भूमि तेल मिल इहल दमीमट राज्य सलसुम करती बेनवा ए मेवन विटात भूमि तेल लीटर एक रुपया तुन से कट आसन पाडुवक लबीम हेतु वेन अत्तटम भूमि तेल वलिन राज्यट एतराम पाडुवक वेन ऐ ताम दिन रुपया 87 क मिलक ए निसा अपि अनिवार्यम रुपया 87 इंदला अपि कल्पना करनो भूमि तेल मिलत यम किसी आकारक संशोधनयक वियुतुई किला मोद दनटत अपि रुपया 300 कट आसन प्रमाणिकिन भूमि तेल वल लीटर एकट विकुनुम मिल सह अनयन मिल अतर वेनसक तीनो අමාත්‍යවරයා එසේ පැවසුවද සපුගස්කන්ධ තෙල් පිරිපහදුවේ නැවත භූමි තෙල් නිෂ්පාදනය ආරම්භ වී තිබෙනවා මෙරට දුප්පත් ජනතාවගේ ඉන්ධනය වන භූමි තෙල් කවදත් අල්විකලේ අනෙකුත් ඉන්ධන මිල ගණන්වලට වඩා අඩුවෙන් හෙවත් සහනාධාරයක් යටතේ දැඩි තාක්ෂණික ක්‍රමවේදයකට නතු කරලා ඒකෙන් හදනවා ගුවන් යානා පංකා තෙල් මේක විශේෂ මිලකට තමයි අපි විකුණන්නේ ඒ වගේම ඒක ඩොලර් වලින් තමයි සල්ලි හම්බ වෙන්නේ ඒක වැඩි මිලකට විකුණනවා ඒ වාසි අරකට තමයි අර භූමි තෙල් පරිහරණය කරන දැඩි දුෂ්කරතාවයේ ඉන්න ජනතාවට සහනාධාරයක් ලබා भूमि तेल मिल नवतत् वेडिकरण उत्साह करना नाम एक बरपतल अपराध्या बिज फर्स्ट नाम सर्फ एक्सेल कंफर्ट प्रीमियम सोन सामग्री